आख्या ऑपरेशन कोई नहीं करदा पे। मैं को आखा पे पुत्र मैं सब्र कर ते को मैं मानू डेंदी है मानू न ने आखे ना मैं पर थी पौड़ी पीछते मैं को दिकारे मैं कर डठम पियर लठ चा मैं को कुटे मेरी जंग हाथ पे मेरी पुलिस वाले लठ फुरी है थाने कर और बे तो गदत पुलिस वाला वो मैं को जल कड़ा बे था मैं को मारे को दाख मैं के परे थी तभी मैं डठम हेठ खटती तभी ई तो मुरसाले में को हाथ न गढे दुनी दुई जड़े खड़े आनी पुलिस वाले। ख्याली मैं ख्याली आ मानू दे मके हाजुर मैं मानू देंदी मी ते को आखे ना पर थी माई पोते मैं आखे ना बा मैं मानू देंदी आ यो हाशिम यो जो असर केड़ा मुस्ताक यो मुस्ताक ये गड खड़े आन थे ये गड गाड़ी दिखाल गाड़ी ॾिठने आखे एक आइम दी माई एक आइम दी भेण ओ कहंदी इने को असां को कुटवाया क्यों कुटवाया असां को वल जुल्म में असां नाल नाहक किता इने मारे चंगा नहीं किता असां जुल्म किता। हां असां जुल्म हाशिम इहे ट्राई असर करके मुस्ताक हाशिम असगर इहे ट्राई असर गिरिया जमल हसन लगे से पीछे ये ट्राई बगे हिकड़ा खड़े कुठ गा मुस्ताक खड़े गाते हाशिम सामू निशाखते थोबा पीछे तो असगर हाले जवाल ट्राई जला सब कुछ गुंडे का कह कानून किथु का कानून असर गुंडे का घिन गेले पीछे आई माई को ए माई पीछे था। आमा पुलिस वारनि तव्हां ते तशदुद कयो। पहलू आई हाशिम ॾिसी ए दी टाइम ते ए मामू खान दी धी आई ए मामू खान दी माई मामू खान दी गाल इने असां को पहलो फुटे इहे ट्राई असां दस पीछे पुलिस मुरसल बिने जने बंदूक चा मेरी बाह ते मारने वछा ने पई ते बाह ते घिचो लगी मारने चोक लती मेरी रत भी निकती आई उते धिका दे असां उछली दे तक घे गाटल को डंडे नल बंदूक नल ये पुलिस वाला सब गाड़ी आई अब जे हाशिम मुस्ताक असगर दिखा लगे घर के दिखा लगे असां मारी ने उहे भज गए। असां इंसाफ खपे अदा असां इंसाफ घिनवा दे असां मारी।